स्वस्ति श्री गणेशाय नमः। ओम माता सरस्वत्यै नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री वेदव्यास देवाय नमः। ओम श्री शुकदेवाय नमः। ओम पवन सुत महावीराय नमः। ओम सतगुरुदेवाय नमः। ओम कुलदेवाय नमः। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वर। ओम गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम परम पूज्य सदगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभागवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चंपा द्वारका शास्त्री जी महाराज और परम पूज्य व्यास गद्दी पर विराजमान 1008 महामंडलेश्वर श्री अर्जेश्वरानंद जी महाराज और ब्रह्म भक्ति में लीन सुश्री बहन जी महेश्वरी देवी जी महाराज और व्यासपीठ पर विराजमान हमारे जग के सम्मेलन के सारे आध्यात्मिक कार्यों के आचार्य श्री ऋषभ देव जी महाराज, संगीत वृंद सन्नी जी, राकेश जी और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सदगुरु के चरणों में कोटि कोटि नमन करता हूं। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। काली कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, एह् महा विराट संत सम्मेलन दा दूआ दिन और पैह्ली सभा ऐ। कल एह् अपनी पूर्ति दी तरफ जा करदा ऐ, ओह्दे बाद परसों देव स्थान पर जागा। धर्म प्रेमी बंधु, इंसान दा जामा बार बार नहीं मिलदा। बड़े पुन्न कर्म होंदे ते इंसान दा जामा मिलदा ऐ। और एह् सारियें जूनें कोला सर्वश्रेष्ठ ऐ। एह् परमात्मा ने दित्ते दा ऐ कि तुस मेरा सिमरन करियै मिगी पाई सकदे ओ, मेरी भक्ति करियै, मेरा सिमरन करियै तुस मिगी पाई सकदे ओ। और संत भेजे दे उपदेश देने लेई, तुसें गी ज्ञान देने लेई कि परमात्मा दे घरै गी रस्ता केह्ड़ा देना। धर्म प्रेमी बंधु, दो अवतार प्रमुख होए। इ'यां ते भगवान दे बड़े अवतार होए, पर दो अवतार बड़े प्रमुख अवतार होए, इक राम अवतार ते इक कृष्ण अवतार। जेह्ड़े राम अवतार होए, ओह् पुरुषोत्तम मर्यादा अवतार होए, उ'नें मर्यादा स्थापन कीती। और जेह्ड़े भगवान कृष्ण अवतार होए, ओह् प्रेम दे अवतार। भगवान कृष्ण गी मिलना होऐ ते सिमरन कोह्दा करना? राधा दा करना। कृष्ण दा करगे ओ, कृष्ण नहीं। राधा राधा आखे ते की मिलग? अजें हुन गै देवी गा करदी ही, राधा राधे राधे। राधे मतलब राह दे। राधे नहीं, राह नहीं, रस्ता। राधे भक्ति है, मां है, कृष्ण पिता है। अस भगवान दी आत्मा स्वरूपी बच्चे आं, परमात्मा दी अंश आं। फिर राधा जेह्ड़ी ओह् भक्ति ऐ, जिस बंदे गी परमात्मा मिलदा ऐ, पैह्ले भक्ति ओह्दे च बास करदी ऐ। पैह्ले केह् करदा? भक्ति करदा। भक्ति केह् करदी ऐ? उसी साफ करदी ऐ। भक्ति मां ना, ओह्दे अंदरा मैल कचैल कढदी ऐ, हिरदा साफ करदी ऐ, सुच्चा बनांदी ऐ उसी, फिर पिता उसी गोदी च लैंदा। कोई बच्चा भरोचे दा होऐ, गंद लग्गे दा होऐ, कपड़े भरोचे दे होन, आपे बी गंदा होऐ, टट्टी करी बैठे दा होऐ, ते बब्बै कोल जा, ओह् चंडा घूरदा ऐ, "चल पैह्ला मां कोल।" आखदा नहीं, चुकदा बी दा, "चल पैह्ला मां कोल, ओह् तुगी साफ करै।" फिर ओह् मां कोल जंदा ते मां उसी नुहालदी धुआलदी, साफ करदी, अच्छे वस्त्र लोआंदी, टिक्का लांदी, फिर बब्ब गोदी च बठांदी। भक्ति साढ़े अंदर वास करदी है, असें नहीं। और फिर जैसा अन्न वैसा मन। बंदा स्वयं उपदेश देऐ, ज्ञान देऐ, स्वयं चलै नहीं ते ओह्दे ज्ञान दा असर भी नहीं होंदा, लोकें पर रंग नहीं चढ़दा। क्योंकि ओह्दे चरित्र गी दिखदे न कि एह्दा अपना चरित्र स्हेई नहीं। विद्वान बड़ा जां चरित्रवान बड़ा? विद्वान बड़ा नहीं, जेह्दा चरित्र बड़ा ऐ, ओह् बड़ा। जो सनांदा ऐ, स्वयं ओह्दे पर चलदा होऐ। धर्म प्रेमी बंधु, फिर इक बारी भगवान कृष्ण लीला करदे न। केह्ड़ा संसार च वृक्ष ऐ जेह्ड़ा हवा झुल्लै ते झुल्लेआ नेईं, ते केह्ड़ा इंसान ऐ जेह्ड़ा जीवन बिच भुल्लेआ नेईं? विद्वान भी भुल्ली गे, बड़े बड़े ज्ञानी भुल्ली गे। गलती होई। लेकिन भक्ति आह्ले बंदे गी, जिन्न परमात्मा दा पलड़ा फगड़े दा ऐ, ओह्दा ऐ, भगवान ओह्दी गलती गी उसी बाह्मां दा पकड़ियै मुड़ियै रस्ता दस्सियै दोबारा उसी रस्ते पर लेई जंदा। भक्त गी गलती होई जा, उसी रस्ता लगा। धर्म प्रेमी बंधु, परमात्मा दी चक्की बड़ा बरीक पीड़। एह् मत सोचना अस उप्पर बैठे दे आं, असें स्वर्गै गी जाना ऐ। अस तुंदे कोला बी जिन्ने गलत आ ना, ओह् सानू पता ऐ, तुसें नहीं पता। कुसै दे हिरदे गी कोई नहीं जानदा, कुसै दे मनै च केह् गल्ल। अपने घरा दा सारा पता, साढ़ा अंदर केह्। दिल समुंदरै कोला डूंगा ऐ, कोई जानदा नहीं कुसै दे मनै च। लेकिन जीवन चरित्र चंगा होऐ ते ओह्दे सारे अपने होई जंदे। उसने अपने आप गी बड़ा खुशकिस्मत समझना चाहिदा ऐ। तुसें बी किन्ना प्रेम ऐ, तुस दो बारी आई, इक बारी झुब्बे आई, इक बारी इत्थै। सब परमात्मा जेह्ड़ा ऐ, सारा किश ओह्दा हत्थ ऐ, साढ़े बस च कक्ख नहीं। तुस भी आपे नहीं आए, तुसें भी परमात्मा ने भेजेआ। अपनी मर्जी कन्नै परमात्मा दे हुक्म दे बगैर कोई पत्ता नहीं हिल्ली सकदा, जाना ते कुतै नहीं। परमात्मा अपने कन्नै आपे जोड़दा जे कर्म चंगे हो। मेरी अपनी बहादरी नहीं है, मेरे कन्नै पंज सत्त जने चलदे रौंह्दे न। अज्ज दिक्खेआ बड़े बड़े संतें कन्नै कोई आसन चुक्कने आह्ला नहीं, इक बंदा नहीं। धर्म प्रेमी बंधु, मैं गल्ल करा ना प्रेम। भगवान कृष्ण कैह्दे अवतार होए? प्रेम दे अवतार। जिन्न प्रेम कीता ओह्नू। इक बारी राधा कन्नै भगवान कृष्ण दोए रुस्सी गे। राधा ने आखेआ, "मी तुगी नेईं बुलाना।" ते भगवान कृष्ण ने आखेआ, "मैं बी नेईं तुगी बुलाना।" तकरार होई। सारियें गोपियें भगवान कृष्ण गी रोकेआ, मथुरा नेईं जाना, लेकिन राधा ने नेईं रोकेआ, उसी बी नेईं। राधा गी भगवान कृष्ण कल्ली बैठी गे, गोपियां सारियां रोका दियां, मथुरा नेईं जाना। राधा अग्गें लम्मियां। राधा गी आखेआ जाइयै, "तू रोक, तेरे रोके दे कृष्ण रुकी जंदा ऐ।" राधा चुप, सुन्न होई गेई, सुन्न होई गेई। भगवान कृष्ण गेआ राधा कोल आपे। उन्नै आखेआ, "राधा, सारियां रोका करदियां, तू मिगी की नेईं रोका करदी?" उन्नै आखेआ, "प्रेम गै कैह्दा, जेह्ड़ा कुसै दे धर्म दे बिच रोड़ा डालना, अपने प्रेमी गी अपना लक्ष्य पर नेईं जान देना। तू साढ़े लेई गै नेईं आए दा, तू पापियें दा नाश करने वास्तै आए दा ऐ। मी तुगी रोकी ओड़ां ते सारे बची जंदे न नाश।" उन्नै आखेआ, "राधा, फिर इक चीज तेरे कोला मंगना, मिगी दे।" उन्नै आखेआ, "दस।" उन्नै आखेआ, "तेरियें अक्खियें बिच आंसू नेईं आना चाहिदा। जे मेरे जंदे तेरियें अक्खियें च आंसू में दिक्खी लेआ, ते में अपने लक्ष्य पर कामयाब नेईं होना, में कंस गी मारने च कामयाब नेईं होना, मेरा ध्यान तेरे पर।" उन्नै आखेआ, "दिक्खी लै, मेरियें अक्खियें च अज्ज बी आंसू हैनी, तेरी याद बिच बड़े आंसू औन।" ओह् प्रेम गै केह् ऐ जेह्ड़ा कुसै लक्ष्य गी रोके? राधा चली। भगवान कृष्ण परीक्षा करदे न कि में बी नेईं जाना, दिक्खना राधा केह् करदी ऐ। भगवान कृष्ण खंदा रेहा, राधा ने पानी नेईं। आखदी, "पैह्ला नेईं में बुलाना कृष्ण गी, इब्बी जानी लै, मेरे कन्नै बैह्स कीती ऐ इन्नै, मेरे प्रेम गी परखेआ। एह् आपे औग खचोए दा, जे मेरे बिच प्रेम होग ते मिगी मिलन औग।" राधा नां ने जल छोड़ी ओड़ेआ। भगवान ने 4 दिन निं कड्ढे, पंजमें दिन गेआ। गेआ कि'यां? बंजारन दा रूप बनाइयै, चूड़ियां बेचने दा ब्हाना ऐ, अपने रूप गी बदलियै कि राधा गी। राधा अंदर लम्मी पेई दी, आवाज दित्ती, चूड़ियां बेचने आह्ला आया बेह्ड़ै बेहियै। भगवान कृष्ण बंजारन दा रूप। मां गेई, राधा बंजारन आई दी ऐ। बेटी, थल्लै जा, चूड़ियां बेची लै। उन्नै आखेआ, "मेरा प्रीतम रुस्सी गेदा, भी चूड़ियां केह् पा? में निं जाना। में अन्न जल निं कीता, मिगी चूड़ियां।" भगवान कृष्ण ओह् बंजारन बने दा आखदा ऐ, "जिन्ना चिर राधा थल्लै निं औग, में निं जाना।" राधा दे मनै च आया कि मेरा प्रीतम हारी गेआ मेरे कोला, अज्ज बंजारन बनियै आए दा ऐ। फिर गेआ, जाइयै झुंड पुट्टेआ गुस्से कन्नै, "हून तूं आया?" भगवान कृष्ण बोलेआ, "राधा, प्रेम बिच में तेरा प्रेम।" कोई मालन बाज लांदी भगवान कृष्ण दे मैह्ला दे दुआलै दुआलै, "कृष्ण, कृष्ण, कृष्ण मिलना ऐ।" ते इक गोपी बोली, "कृष्ण नहीं बाहर आई सकदा मैह्ल बिच्चा, जे कृष्ण गी मिलना ऐ ते राधे राधे दा जाप कर, दिक्ख बाहर आए दा कौन ऐ।" धर्म प्रेमी बंधुओ, वृंदावन जाओ, गली गली विच क्या आवाज होंदी है, "राधे, राधे, राधे।" प्रेम। भगवान कृष्ण दे घर पुत्र होया, माता रुक्मिणी जा, ओह्दा नाम प्रद्युम्न हा, बड़ा खुश होया। माता रुक्मिणी बड़ी खुश। भगवान कृष्ण ने देव ऋषि नारद गी आखेआ, "प्रेम दा इक सिद्ध करना ऐ कि पुत्र दी किन्नी खुशी होंदी ऐ मां गी, इसी सिद्ध करना ऐ। जा, जाइयै ओह्दे कोला मंग।" "केह् मंग?" "मिगी मंगी आ।" देव ऋषि नारद गेआ, "मां, तेरे घर पुत्र होया, मिगी बधाई दे।" तो माता बोली, रुक्मिणी, आखदी, "मंग जो मंगना।" उन्नै आखेआ, "मां, वचन दे, जेह्ड़ा किश में मंगंग, ओह् तू देगी, ना ते नहीं करगी?" उन्नै आखेआ, "नहीं करना।" उन्नै आखेआ, "जेह्ड़ी तुगी दुनिया बिच सारें कोला जेह्दे कन्नै तेरा प्रेम ज्यादा ऐ, ओह् मिगी दे, केह् चीज कन्नै?" माता रुक्मणी केह् आखेआ, "हून में सारें कोला प्यारा ते कृष्ण।" झूठ मारी नहीं सकदी। देवऋषि नारद तू पुच्छेआ, दुनिया च जेह्ड़ी सारें कोला ज्यादा प्यारी चीज ऐ, ओह् मिगी दे, मिगी कृष्ण प्यारा। देवऋषि नारद बोलेआ, "फिर मिगी उ'ऐ देई ओड़, मिगी चाहिदा बी उ'ऐ।" वचन दित्ता। रुक्मणी सोचा दी, वचन दित्ते दे न मुक्करी जा बंदा ते घोर नरक गी जंदा ते पापी होंदा ऐ। परमात्मा ओह्दे पर नाराज होई जंदा जिन्नै धर्म छोड़ी ओड़ेआ, वचन तोड़ी ओड़ेआ। ते जेह्ड़ा किश इन्नै मंगेआ ऐ, एह् कुसै ने बी अज्ज सिद्धा नहीं दित्ता कि पुत्तर होया ते खसम देई ओड़ेआ दान च। फिर माता रुक्मणी ने फैसला कीता कि वचन नभाना। उन्नै जेह्ड़ा संकल्प लेदा छोड़ेआ, देवऋषि नारद गी कृष्ण गी बधाई च देई ओड़ेआ, पुत्तर होया। ओह् पंडित ऐसा जाल च फसाया ओह्दे कोला कृष्ण। भगवान कृष्ण इन्ने चिरे आई गे बाहर। माता रुक्मणी दे अक्खीं च आंसू। भगवान कृष्ण आखदे, "पुत्तर होया रुक्मणी, तू खुश नहीं है?" उन्नै आखेआ, "खुश ते हां।" उन्नै आखेआ, "फिर क्यों?" उन्नै आखेआ, "में तुसें गी बैठा।" ये देवऋषि नारद ने बधाई मंगी। ते भगवान कृष्ण झट देवऋषि नारद आह्ली बक्खी चली गे। "देवऋषि नारद, चल जित्थै लेना लेई चल, में तेरा।" इन्नै ते दान करी ओड़ेआ। माता रोंदी ऐ ते आखदी, "देवऋषि नारद, कुसै कीमत पर, कुसै चाल्ली मिगी मेरा पति देई ओड़ो। जो कुछ होर लैना लेई लै, में तेरे कोला मुल्लें लेई लैनी ऐ, में मुफ्त नहीं मंगा दी, में दान कीते दा ऐ, लेकिन तू मंग जो मंगना ऐ, में ओह् देनी।" देवऋषि नारद आखदा, "माता, तुगी अजें सिद्धा इन्ना गै पता नहीं कि भगवान मुल्लें नहीं मिलदा, मुल्लें नहीं कोई खरीदी सकदा। ते जे फिर भी तुगी कोई हौस ऐ, ते तोली लै।" माता रुक्मणी बड़ी खुश होई, "में हून में तोली लैना।" इक बक्खी पलड़े च भगवान कृष्ण बेही गे, दूई बक्खी माया पाई, सुन्ना पाया, चांदी पाया, सारा किश पाया, सारे गैह्ने पाई ओड़े। भगवान कृष्ण दा पलड़ा सूत्र भार नहीं सकते। भगवान बड़े मुल्ले में। आस्सै पास्सै मंगियै भी पाई ओड़ेआ नहीं। इन्ने चिरे राधा आई। राधा ने इस स्थिति गी दिक्खियै रुक्मणी गी पुच्छेआ, "केह् तौले करनी?" उन्नै आखेआ, "में बधाई बिच इसी देई ओड़ेआ ते देवऋषि नारद कोला मुड़ी मुल्ले लै दी। ते सारा सुन्ना पाई ओड़ेआ ऐ ते कृष्ण झड़का दा गै नहीं, सो मुस्कुरा दा सा।" तो राधा बोली, आखन लगी, "भगवान मुल्ले मिलदा ते लोंदा।" उन्नै आखेआ, "तू मदद कर, भगवान दी तेरे कन्नै ज्यादा बनदी ऐ।" रुक्मणी ने मन्नेआ। उन्नै आखेआ, "फिर अपना सौदा लाई लै, जेह्ड़ा तू सुन्ना पाए दा लाई लै, में अपना पाना।" सारा सुन्ना तुआरी ओड़ेआ ते माता राधा ने केह् कीता, इक तुलसी दा पत्तर लेआ, हत्था च फड़ियै पत्तर ते भगवान कृष्ण गी याद कीता, "हे भगवान कृष्ण, मेरे कोल माया हैनी ऐ ते माया कन्नै तू तुलदा भी नहीं, तू प्रेम दा पारी। जे मेरे विच प्रेम है ते मेरे कोल माया मुया नहीं होए, तुलसी दा पत्तर है, एह् में पलड़े पर धरना ई ते अपना भार पत्तरा कोला भी हौला करी लैना ते मेरी लाज रखी लै।" उन्न फट पत्तर सुट्टेआ, भगवान कृष्ण दा पलड़ा चकोई आ पत्तरा आह्ला दूर। राधा ने भगवान कृष्ण गी पकड़ियै लाई लेआ। माता रुक्मणी देवऋषि नारद गी केह् दित्ता? पत्तर दित्ता, "ले, एह् बदल, एह् मुल्ल ऐ।" प्रेम दे विच भगवान कृष्ण। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाली कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, एह् साढ़ा कोई पैह्ला जन्म नेईं ऐ। एह्दे कोला पिच्छें असें केई जन्म लेई चुके। सारे जन्म अस भुल्ली जन्ने आं, इक जन्म दे बाद दूआ जन्म भुल्ली जन्ने। मरने दे बाद एह् बी जन्म निं चेता रौह्ना। कु'न मेरे घरै आह्ली ही, किन्ने मेरे पुत्तर हे, पति कु'न हा, अगले जन्म बिच याद निं, जि'यां अज्ज याद निं कि पिच्छें कु'न ऐ हा। पुत्तर बी ऐ हे, पति बी ऐ हा। जे कोई स्त्री ही ते ओह्दा पति बी ऐ हा, पुत्तर बी ऐ हा। और सुख दुख भी उसी जीवन विच होए। और जेह्ड़ा अज्ज ऐ, अगला जन्म होया ते एह् बी भुल्ली जाने, अज्ज आह्ले पुत्तर बी भुल्ली जाने, पति बी भुल्ली जाने, नमें सिरे। परमात्मा कन्नू बिछड़े दे एह् आत्मा मता चिर होई ऐ परमात्मा कन्नू निकले। ते छप्पो लुक्की आह्ला खेढ ऐ परमात्मा दा ते जीव दा आत्मा। आत्मा परमात्मा गी तुप्पै दी ऐ, मेरा असली मालक लब्भै, मिली जा, मैं सदा लेई सुहागन होई जा, कदें विधवा निं होआं। मी उस पति गी केह् करना जेह्ड़ा जम्मै ते मरी जा? एह् गल्ल मीरा आखदी ऐ, मी पति ओह् गै जेह्ड़ा अजर अमर ऐ ते मैं ओह्दे कन्नै। मैं की ब्याह करना ओह्दे कन्नै जेह्ड़ा जम्मै मरै? ओह् पति निं चाहिदा। एह् साढ़ी आत्मा जिसलै परमात्मा स्वरूपी पति कन्नै मिली गेई, आत्मा स्वरूपी स्त्री परमात्मा स्वरूपी पति कन्नै मिली गेई, ते सदा लेई सुहागन होई गेई, फिर विधवा निं होना आत्मा ने। और साढ़ी अज्जा दी भक्ति, परमात्मा अपने चरणें कन्नै कुछ आत्मा गी लांदा, कुछ जीते। जिनेंगी लांदा ऐ, ओह्दा पिछले जन्म दा संबंध ऐ। पिछले जन्म बिच बी कोई परमात्मा दी भक्ति कीती दी होनी, सत्संग सुने दे होने। जिनें सत्संग पिछले जन्म दे सुने दे, उ'ऐ अजकल सुनदे, उ'नेंगी गै रंग चढ़दा। फिर संत आखदे, साढ़े सुभाऽ बिच फर्क पौना चाहिदा सत्संग सुनने। सुभाऽ बदलना चाहिदा। इक सत्संगी बंदे दा ते इक बगैर सत्संगी बंदे दा, दौनें दा अंतर होना चाहिदा। रोज मंदर जाने आह्ले दा ते नेईं जाने आह्ले, दौनें च फर्क। जे इक बेल्लै घर आह्ले गी गुस्सा ऐ ते घर आह्ली ने चुप करी जाना चाहिदा, इसलै तेज आपा। ते जे इक बेल्लै घर आह्ली गुस्से च ऐ ते पति ने बी चुप करी जाना चाहिदा कि इसलै एह् गुस्से च न, नेईं बोलना। अगर दोए धड़े असल गल्ला गी जानदे न ते उस घरै बिच लड़ाई नेईं लगदी। ते जिस घरै च कदें लड़ाई नेईं लग्गै, छोटे बड्डे दा सम्मान करदे होन, घरै आह्ली दा सम्मान होंदा होऐ, पुत्तर सम्मान पिता गी दिंदे होन, ओह् घर स्वर्ग कोला घट्ट नेईं ऐ। जित्थै रोज लड़ाई लग्गै, कलह पेई रवै, भामें अरबां रपेआ बी कोल होऐ, ओह् नरक च। कोठे परा बी छाल मारियै मरदे दिक्खे में अपने भ्रा। प्रेम असेंगी सत्संग प्रेम सखांदा। अमल करो। और धर्म प्रेमी बंधुओ, इक दिन ऐसा आई जंदा ऐ जिस दिन परमात्मा मिली जंदा ऐ। बचपन च गै लगन लग्गी जंदी, जि'यां मीरा ही लग्गी। इक आरसो नां दी देवी ही, बचपन बिच गै परमात्मा दी बड़ी लगन लग्गी। पिछले जन्म दी भक्ति करना औंदी ऐ, इस जन्म दी नेईं। शास्त्री महाराज ने स्कूल पढ़ेआ ते पिछले जन्में दी भक्ति ओह्दी, पुन्न कर्म ओह्दे जेह्ड़े ने, ओह् जिसलै आए अग्गें, उं'दा समां आया ते परमात्मा ने धरती परा चुक्कियै सिंहासन पर बठाई ओड़ेआ। पैह्लें कुत्थै तपस्या कीती? स्कूल पढ़े ते मास्टर लग्गी गे। ते मास्टर लग्गे लग्गे दे गै, कोई भक्ति थोड़े कीती, कोई तपस्या कीती जंगल च जाइयै उ'नें। जां असें कोई कीती दी जेह्ड़े उप्पर बैठे दे। पिछले जन्में दे कर्म सारे कन्नै आए दे न, जि'नें उप्पर बठाए दे। हर इक जीव गी जेह्ड़ी परमात्मा दी लगन लगदी ऐ ना सच्ची, ते सच्चा संत मिलदा ना, ओह्दे पुन्न कर्म होंदे। ओह् जेह्ड़ी बीवी ही, ओह् माता पिता गी आखदी, "में ब्याह नहीं करना, में संत रूप विच रौह्ना, मिगी इक कमरा बनाई देओ बस, में भगवान दी प्रतिमा लाई लैं ते बस उत्थे गै उम्र कट्टनी ऐ।" लेकिन माता पिता ने बदो बदी ब्याह करी ओड़ेआ। ब्याह करी ओड़ेआ जिसलै, जित्थै ब्होई, कोई पाप कर्म भी होना पिछले जन्म दा, पुन्न कर्म कन्नै ते परमात्मा कन्नै जुड़ी दी ही, पुन्न कर्म कन्नै रिश्ता नेहा थार होया, सौह्रिये नेह् मिले जेह्ड़े रोज उसी मारन। केह्ड़े धर्म गी नभा? ओह् आखन, "भगवान कृष्ण दी भक्ति च लीन रौह्नी ऐ, तुगी अपने आप दी सुध बुध होए।" कोई कम्म। परमात्मा दा मता भक्त जिसलै कोई होई जा ना, मता, ते उस बेल्लै अद्धा पागल होई जा, निशानी ऐ। करदा किश ते होगा। इक दिन बड़ी दुखी होई दी, भांडे मांजा करदी। कुछ संत गली गली जा रहे। फट उ'नेंगी पुच्छेआ, "संत कुत्थै जा?" उ'नें आखेआ, "विट्ठल महाराज दे जा, विट्ठल भगवान कृष्ण गी आखदे, उत्थै जा रहे।" उसी कक्ख नहीं सुझा, ऐसा भगवान दा रंग चढ़ेआ कृष्ण दा, हत्थ भरचे दे, नंगे पैरें भांडे मांजा करदी उं'दे बैठी। बोलो श्री राम जय राम जय जय राम। राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। वाली कृष्ण लाल की जय। संतें कन्नै चली, धर्म प्रेमी बंधु, कुसै ने सनाया, "तुंदी नूंह ऐ जेह्ड़ी, ओह् संतें कन्नै जा दी, फट्टे दे टल्ले, मैले टल्ले लग्गे दे, हत्थ सुआह् लग्गे।" भगवान सीधा नहीं पुज्जी दी, ओह्दे घरै आह्ला घोड़े पर चढ़ियै आया, उसी मारदे लेता, जाइयै थम्मा ना फड़ी। तुगी रुट्टी पानी नहीं देनी, दिक्खना तेरा कृष्ण तुगी बचाई लैंदा। सारे रुट्टी खाद्धी, उस रुट्टी सारी रात बची। फिर सवेरे इक मार दित्ती, पानी नहीं दित्ता, बड़ी बेहोश होई। भगवान केह्ड़ा तौले मिली जंदा ऐ? भगवान भी बड़ी परीक्षा। पर ओह् दुख चंगा जिस दुख विच परमात्मा मिली जा, जिन्ना मर्जी होऐ। रोंदी ऐ, आखदी ऐ, "भगवान, जे कृष्ण नेईं मिलना ते मेरे प्राण गै कड्ढी लै, मैं तुगी नहीं छोड़ी सकदी।" धर्म प्रेमी बंधुओ, दूए दिन रात होई, भगवान कृष्ण प्रकट होए। प्रकट होइयै उसी खोलेआ, देवी गी, अरसो गी खोलेआ। "देवी, जा तू मेरे मंदर विच, तेरी जगह मैं तेरा रूप बनाइयै अज्ज मार खानी ऐ, तू मेरे वास्ते इन्नी दुखी होई।" भगवान कृष्ण ने उस देवी दा रूप बनाया ते थम्मा कन्नै बज्झी गेई जित्थै उ'नें बद्धी दी। उसी याद करी पेआ, "जा मेरे मंदर च मेरे भजन गा। अज्ज मैं तेरे सौहरियें गी दिक्खी लैना, तुगी मैं याद कोरियै छोड़ना।" ओह् चली। ओह्दे घरै आह्ला आया, उसी लब्भा दी गै उ'ऐ, सो घरै आह्ली लब्भा दी, उ'न्न फगड़ेआ सोटा, फिर पंज सत्त कृष्ण गी सुट्टियां ते आखन लगा, "तुगी खोड़ लग्गनी।" विट्ठल दे मंदर भगवान कृष्ण दा उं'दे ग्रां दा बंदा आया, उ'न्नै आखेआ, "तुं'दी नूंह् मंदरै बिच बैठी दी भजन गा दी ऐ।" सौह्रा घोड़े पर चढ़ियै गेआ, उ'न्नै आखेआ, "अज्ज इसी उत्थै जाइयै दिक्खना, एह् इत्थै बज्झी दी ऐ, उत्थै कु'न ऐ? केह्ड़ी नूंह् ऐ मेरी?" ओह् गेआ उत्थै। जिसलै गेआ ते उसी कुछ नहीं। सोचन लगा, "मेरी नूंह् ते थम्मै कन्नै बज्झी।" आवाज आई, भगवान कृष्ण दी मूर्ति आह्ली बक्खी दिक्खेआ, उत्थै ओह् पूजा करा दे। फिर उसी पकड़ने लेई गेआ, भी मारना, इसी पकड़ना, ते फिर ओह् गायब होई गेई, उसी कृष्ण लब्भा, नूंह् गायब होई। भगवान कृष्ण ने लीला कीती ना, भी मियें तेरी नूंह् ऐ ते मियें हर इक जीव विच कृष्ण दा साया, कृष्ण दा वास। उत्थै छोड़ियै दिक्खियै आया, ते जिसलै घर आया, ते भगवान कृष्ण ने उस पापी गी भी दर्शन देई ओड़े, जिन्ने मारदे हे। भगवान कृष्ण बज्झे दा, उ'नें उस्सै बेल्लै आखेआ कि हून ओह् आरसो तेरी ऐ, अस उसी मना नहीं करदे। घर विच मंदर बनाया ते उसी याद कराया, जा पूजा कर। साढ़ी जन्म जन्म दी भक्ति जेह्ड़ी परमात्मा कन्नै लगे ना। और सज्जनो, अज्जै दी कीती दी अग्गै जानी ऐ। सिर्फ एह् ऐ कि अपने सुभाव विच परिवर्तन करना, चरित्रवान बनना, अच्छे कर्म करने, एह्दे करियै परमात्मा खुश होंदा। साढ़े स्वास स्वास विच परमात्मा दा वास होऐ, साढ़े हिरदे अंदर परमात्मा जेह्ड़ा उसी बसाना। कोई परमात्मा दी प्रतिमा लेई लो, कुसै भगवान दी पूजा करो, जां भगवान शिव दी करो, विष्णु दी करो, ब्रह्मा दी करो, माता दी करो, इक इष्ट देव रखना, इक। और बाकी देवी देवते ने जो उ'नेंगी अपना इष्ट देव ओह्दे बिच गै दिक्खना। अपमान कुसै दा नहीं करना, सम्मान सारें दा करना, पर उ'आं अपना इक रखना, इक। या शिव जी ऐ, या विष्णु ऐ, या ब्रह्मा ऐ, या माता ऐ। माता गी गै विष्णु भगवान दे रूप विच दिक्खना, विष्णु भगवान गी शिव जी दे स्वरूप विच दिक्खना कि जेह्ड़ा शिव ऐ, ओह् भी विष्णु ऐ। सम्मान सारे विच शक्ति ऐ। विष्णु भगवान दा इष्ट देव कौन ऐ? विष्णु भगवान शिव गी अपना इष्ट देव समझदे न, परमात्मा समझदे। ते शिव विष्णु भगवान गी अपना इष्ट देव समझदे न। विश्वास रखना, जिदी पूजा करनी ओह्दे पर विश्वास हो। कोई मेले गेआ ना, ओह्दे घरै आह्ली गुआची होऐ, ते बंदा रोन लगा, "नहीं लब्भा दी, जि'यां हुन मेले गे ते नहीं लब्भा दी।" राम दा मंदर हा, पुजारी कन्नै गल्ल कीती, "मेरे घरै आह्ली गुआची गेई, नहीं लब्भा दी।" पुजारी लालची, उन्नै आखेआ, "सवा मन लड्डू सुक्ख इत्थै, राम दा मंदर आपे लब्भी जंदी ऐ।" उन्नै सवा मन लड्डू सुक्खे। तुप्पन लगी पेआ मुड़ियै, अग्गै गेआ, अग्गै हनुमान दा मंदर। पुजारी आखन लगा, "मेरे घरै आह्ले गुआची गे।" उन्नै आखेआ, "यार, सवा किलो डब्बा चाढ़ी ओड़ेआ लड्डुएं दा, तेरे घरै आह्ली लब्भी जाग।" उन्नै आखेआ, "में सवा मन सुक्की आया राम दा मंदर।" ते उन्नै आखेआ, विश्वास ओह्दा हनुमान पर हा ना, हनुमान दा पुजारी दा ओह्दा इष्ट देव हा। उन्नै आखेआ, "उन्नै केह् तुप्पना राम ने, ओह्दे अपने घरै आह्ली गुआची गेई ते हनुमान ने तुप्पियै दित्ती। मेरे हनुमान च इन्नी शक्ति ऐ, जित्थै तूं सवा मन सुक्केआ, ओह्दे घरै आह्ली गी बी इन्नै तुप्पियै दित्ता हा महावीर।" विश्वास करना आखेआ। भगवान अपने भक्तें दी लाज रखदा ऐ। अपनी भामें बेइज्जती होई जा, भीष्म पितामह दी प्रतिज्ञा पूरी कीती, अपनी प्रतिज्ञा तोड़ी ओड़ी, शास्त्र चुक्की लिया, भामें रात दा पेई जा। भीष्म पितामह दी प्रतिज्ञा पूरी कीती। उन्नै कहा, "मैं गंगा पुत्र गै नहीं जे तेरे कोलों शास्त्र नहीं उठाया। मैं ऐसा युद्ध करंग, मैं रथ गी बखेरी देंग, अर्जुन गी मूर्छित करी देंग, तू तंग होई जा, अपना शास्त्र चुकगा मिगी मारने वास्ते। मैं गंगा पुत्र गै नहीं जे नहीं चुकां तेरे कोलों शास्त्र।" दिन रात भगवान कृष्ण दी पूजा करदा ऐ, "भगवान मेरी लाज रखेआं, मैं प्रतिज्ञा कीती थी जेह्ड़ी।" भगवान कृष्ण ने शास्त्र चुक्की लिया, अपनी प्रतिज्ञा तोड़ी ओड़ी, अपने भक्त। भगवान अपने भक्तें दी लाज। मैं कल सना करदा हा कि जियां मां बच्चे पिच्छे फिरदी, जियां गौ अपने बछड़े पिच्छे फिरदी, इयां परमात्मा मां बनियै साढ़े पिच्छे फिरदा, जीव अपने भक्त पिच्छे फिरदा। कोई ओह्दा होइयै ते रवै, हिरदे च वास करै। पुजारी कोल गै खड़ोते दा, दो पकरमा होई गेइयां, त्री पकरमा ओह्दे घरा आह्ली उस्सै मंदर बिच पकरमा करा दी ते उसी घरा आह्ले लब्भी गे, हनुमान दा मंदर। ते ओह् पुजारी आखदा, "दिक्खी महावीर दी शक्ति।" उसी महावीर दा विश्वास हा जेह्दी पूजा करदा हा। शक्ति सारे बिच ऐ। शक्ति एह् नहीं कि राम बिच शक्ति नहीं, हनुमान च ऐ। शक्ति राम बिच ऐ जिन्नी, इन्नी हनुमान बिच भी नहीं। ओह् ते भगवान ऐ, लेकिन पुजारी दा विश्वास, भक्त दा विश्वास अपना अपना। राम आह्ले पुजारी गी राम पर विश्वास ना हा, उसी विश्वास हा। उन्नै आखेआ, "लै हुन तुप्पी दी, उत्थै गै लब्भी गेई।" बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाली कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, समां इजाजत नहीं देआ दा। अज्ज समां बड़ा घट्ट मिलेआ कि साढ़े कोल इक पंडत आई गेदा हा, उसी समां दित्ता, उन्नै समां दी सीमा नहीं दिक्खी। केह् आखी सकदा, जिसलै कोई आई जा ते फिर उसी मना बी नहीं करना। इस वास्तै आरती दा समां होई गेदा ऐ। दूरा दूरा आए दे तुस, सारे जने आरती करी लैओ, फिर लंगर व्यवस्था कीती, लंगर खाने वास्तै।